तो चली भैया, इंतजार खत्म भइल पावर स्टार पवन सिंह के सुर म्यूजिक से बियाहल महिला जौन गाना काफ़ी दिन से पेंडिंग चलत रहल भैया, आज 7 बजे रिलीज हो गईल बा। जेमे लिरिक्स प्रिंस प्रियदर्शी, म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह और एक साथे काम कइले बड़ी पावर स्टार के पल्लवी सिंह। बहुत ही बढ़िया गाना, हमनी के पहले ही अनुमान रहल कि मिलियन प्लस क्रॉस कर जाई, ताकि जैसे टीजर लॉन्च भइल, पोस्टर लॉन्च भइल, ओकर देखिए के पता लाग गइल। तो आज फाइनली गाना रिलीज हो गईल बा। जाके सुर म्यूजिक पर सर्च करके देख ली लोगिन। बहुत बढ़िया गाना बा। सुबह ही हमनी के सुननी, ऐसा मजा आ गई, एकदम साफ ठंडी के मौसम चल रहा बा, में गर्मी आ गई एकदम गाना सुन के। जे भी विपक्षी पार्टी लोग कहत रहे सुर म्यूजिक में गाना ना आई हो फलान ठेगान, तनी जाके देख लो सुर म्यूजिक पर। गाना तनिया से देर भइल आवे में, वैसे कोनो दिक्कत नहीं है, लेकिन गाना आ गई बा। सुर म्यूजिक के जे भी टीम के कंपनी बा, ऑडियंस से कमेंट में कह के बतावल है कि गाना देर से आइल है, तो ओकरा खातिर माफ़ी ऑडियंस से कुलियती बुती हो के। बाकी फाइनली गाना रिलीज हो गई बा। फाइनली गाना रिलीज भइला के बाद लगन तो ख़त्म हो गई बा, लेकिन ई 1-2 महीना के बाद से मैंने फिर पावरे दिखी। बाकी किन्हों जना टीके वाला नहीं खन हर बेर के भांति। बाकी पिछड़ा पियर फराक वाली लाल घाघरा ई तो मैंने धमाल मचैले ही रहल लगन में। भौजी एकदम पूरा कमर कस ले रही सन। ई गाना तो रिलेट से आई, लेकिन कोनो बात नहीं है। गाना पावर स्टार पवन सिंह के धीरे धीरे सुनुकते मैंने बहुत कुछ हो जाला। तो अभी तनी ऐसा खरमास के मौसम चल रहा बा, तो जानते बड़ा लो। बाकी एथी कर लेवे के बा, बाकी करे के नहीं है। अगला जौन लगन शुरू होखे वाला बा, जौन जनवरी फरवरी में, वही में तो फिर पावर स्टार पवन सिंह के जलवा देखी। जलवा हमेशा दिखल बा, जलवा दिखत रही। कैसे कि पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के मोहम्मद रफ़ी कहे जाए वाला मानल जालन। बाकी म्यूजिक डायरेक्टर हमार प्रियांशु भैया, प्रिंस प्रियदर्शी जी, एक से एक प्रियदर्शी जी के जौन लिखल गाना बा, बहुत बढ़िया बा। बड़ा स्टेज प्रोग्राम कहीं भी हो भैया के बुलावल जाता है, से कि बहुत बड़ा गाना वहाँ के दिले बनी। गाना बहुत बढ़िया, जो एकदम वजन में गाना लिखाला। केहू के महीना में 45 गो गाना आई, 45 ही फॉलोअप हो जाइए। ऐसा पावर स्टार पवन सिंह के ना करे। पावर स्टार पवन सिंह के गाना एगो आई, कोई सीजन शादी के दबदबा बनौला ही रही, कोनो प्रकार के होको। तो बाकी जे भी वीडियो पर नया बा, वो वीडियो के लाइक कर ले, चैनल के भैया सब्सक्राइब कर लो, जैसे कि भोजपुरी के सबसे पहले खबर इस चैनल पर आवेला। मिलत तनी सन अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।